लोगों राम राम। ए है सा रिया हेठों री हवेलियां। ए अब जर्जर होगी। पहले री टाइम कांई हो के जोधपुर में काल पड़ियो, जिण टाइम दरबार है जको रिया हेठां ने और बिलाड़ा दीवान जी ने बुलाया और आऊं सहायता री अपील करी, जणा रियो हेठ है जका बाने कियो दरबार जी ने के थाने कियो रिपियो चाहिजे, चांदी रा रिपिया चालता के भाई 1 रिपियो वे ओना में चालता जो के कियो चाहिजे। जणो बे बतायो, जणो अठूं रिया हूं गाड़ी हूं चोंच चोंच जोड़ी रिया हूं ले जोधपुर तांई चांदी वाला रिपिया हूं गाड़ियां भर भर बळद छकड़ियां। और बिलाड़ा दीवान साहब हीरा पन्ना री गाड़ियां बिलाड़ा हूं लेन जोधपुर दरबार तांई गाड़ी हूं गाड़ी जोड़ दी। जणा जोधपुर दरबार कियो के भाई म्हारो घर है आधो, एक घर तो है रिया हेठों रो, एक घर हापतो है बिलाड़ा दीवान साहब रो। जणो कियो मारवाड़ में ढाई घर है, एक तो है रिया हेठों रो, एक बिलाड़ा दीवान जी रो, आधो घर है जको गिणियो दरबार खुद रो, जोधपुर दरबार रो। तो आ रियो कम नी है भाई सा। पहला री टाइम में रियो हेठों री इन वास्ते ही बाजी, बहुत धन हो इने।